और हम लोग गांव पहुंच चुके हैं और 7:30 बजे आसपास निकले थे, लेकिन कुछ कुछ काम था रास्ता में, इसके चलते देरी हो गया। और गांव पहुंचने के उपरांत में यहाँ पे देख, माँ लोग कुछ काम कर रही है। तो ये काम करने मतलब है कि ये करंज का बीज है, है ना? और उसी को उन लोग फोड़ करके अंदर का बीजा को निकाल रहा है। तो इसको कैसे निकालेंगे माँ? इसको क्या बनाएंगे फिर? हाँ? बोलो। कुचोर कोथरोर। कुचोर कोथरोर। तेकेल? तेकेल चुंजोम। अच्छा, चुंजोर। हाँ। चुंजका ख़ोख़ा? तेकेल अदिन इसुंग कटी, आई, अम्मु कटी ननोम की खूब मलओम। हाँ। तेकेल अद कुल्हु नू होओम की पीख़ोम। पीख़ोर। हाँ। अच्छा। अब ऐसे करके घुमाते जाइए और तो, लाइए हिंदी में इसको। हाँ, तो इसमें बहुत कुछ काम करना बाकी है। ये तो अभी बेस है, है ना, खाली अभी इसको बीजा को निकाला जा रहा है, है ना। और ये पहले से इतना आपको दिखाई दे रहा होगा, ये निकाला हुआ है, है ना। इसको हिंदी में ट्रांसलेट कीजिए, ये हाँ, रुको ना, जाएगा, हाँ। कूटेंगे। हाँ, फिर ये सूखेगा, उसको फिर कूटा जाएगा, उसके बाद फिर क्या मैसा जाएगा, पानी दे करके बोल रही है, है ना। और ये प्याज साग है, है ना। उसके बाद मैस करके उसको घानी में ना, हाँ, घानी। घानी में इसको पेरेंगे। पेरेंगे तो क्या होगा? पेरेंगे तो तेल निकलेगा। क्लियर मतलब। हाँ, पेरेंगे तो तेल निकलेगा। वो तेल मतलब कि इधर घर गांव तरफ में मखाने का काम, है ना, लगाने का। लगाने का, शरीर में लगाने का काम आता है। और इससे करंज तेल से बोलता है कि फोड़ा, फुंसी, खुजली, ये सब जो है ना, मतलब कि कम होता है या तो फिर नहीं के बराबर होता है। उसी के लिए ही इधर में तेल खरीद के तो नहीं लगाते नहीं है लोग, तो यही सब तेल को बना बना करके लोग, है ना, रखते हैं और इसी को यूज करते हैं। तो चलिए, आज आने के बाद में कुछ नया चीज़ मैं दिखाया, है ना। तो जिस तरीके से तेल निकालने के प्रोसेस को बतलाया गया, ठीक है, तो ये तो करंज था, पर विभिन्न प्रकार के बीजों से तेल निकाला जाता और ये सर जी घुमा करके दिखला रहे हैं, तो इसे ही कोल्हू कहा जाता है। और इस तरीके से घुमाया जाता है और नीचे में बूंद बूंद करके तेल निकलता है। तो कुछ देखने को आप लोगों को मिला, ठीक है। चलो, और यहाँ पे मैडम आकर के थोड़ा नज़ारा देख रही है ना। अच्छा, तुम कैसे लोग फोटो खिंचाने। और क्या नाम है इसका? अलका। अलका। ये अलका की सहेली लोग भी आई है, अलका के साथ खेलना होगा इसलिए। तो फिर देखते हैं इन लोग क्या करता है, क्या खेलता है। एन्दरा कमादिन? झारा पीसाले। झारा पीसादिन? ओ। पाहिया गे? पाहिया के झारा पीसाले। तो देखिए, बिना हड़िया का स्वागत नहीं होता है। हाँ? का? हाँ तो। जोर से बआ तब मला। ओ। तो पाहियस गे झारा चिआदिन। झारा चिआदिन। चिअन ती कटिस हेद्दे ती चिए तब मला हुन्ने गेच्छा ती चिइदिन। हाँ। अच्छा। चलो, पियो। हाँ। हाँ। मंजा, एंगा गे मंजा। मंजा एंगा गे जिस, देखे, जिसु बड़ा। ठीक है बेटा। एम्बा, देखिए, हड़िया पी रहे हैं। चखना, चखना, चखना। बाचकन, पचकन, पचकन बादी, हाँ, और कालम, कालम बादी आंगे ती, काना तुम उधारे उल्टी खिचड़ी, जब पाचा दम, ठीक है मला? तो जय जीसु करो। अच्छा। और ओन्टे झालर मालर। ओन्टे झालर मालर वाला एक मस्त। अभी ना आयो तो झाको तो। आयो। मस्त रे मला। जवान माने के अब हाँ, जवान इदिन अत्ते पुंदे थोड़ा जवान एथरे। हाँ, जवान। चुट्टी गुट्ठी ने रंगोम तो। जय यीशु। चुट्टी ने रंगोम तो। हो, चुट्टी ने रंग और मेकअप गुट्ठी ननोम तो। ब्यूटी पार्लर नू। चुट्टी रंग और तो एकासे ने कूरो की। हाँ। हाँ, तो रंगओर चोर, कूरतओर चोर की ओक्तओर की उइयोर तब मला। हाँ। हाँ, होले नलख ननो। रंगओर की, किचन कूरतओर तो हाँ। क्या है? ये कैल्शियम। क्या क्या है? कैल्शियम और डेली, न्यूट्रीलाइट डेली। अच्छा। ए बेटा, असन एंगा गा जितेंद्र चिच्चका सदिन एरा तो, अर्जुन कर खेती। मेरा? अन्नु अजी से एंगा गे एन्दरा ही हल्ली चिच्चका सदिन एरा तो, अक्टूबर महीना नू में। नीन गा ही बिड़का अस्का, एन पे तक क्या है ये? इन्ना चिच्चका दा। ए दे, इन्नु रई। एन चिच्चका नानुस गे, होलु इका दस अनुस, ये बिड़का अस्का रई दित्रा है, बड़ा। प्रोटीन पाउडर। हाँ? Protein powder. ओ। दवाई ही बारे नू। क्या? रे। कार्ड चिच्चका रई। कार्ड चिच्चका दा, तो, ओ, वो प्रार्थना वाला सकदा सुसु। प्रार्थना वाला सकदा से ना अदान, तो ईर दूसरा वाला रखना। चक्कू लिया तो जरा, अनु। कुन जादू ननोस चोस। ओ अक्टूबर महीना में हम बात। काल के ताची मैसकुर, सुतित काका सी तंदा दस। बरचका दस, इदा कार्ड चिच्चका। इदन दिमा है बारना तागे बरचका, ढेर दे रुपया सुपिया से करा। चाय गुट्ठी चिच्चका, चाय पापड़ गुट्ठी, पापड़ गुट्ठी। ए दीपो हड्डन। तंग्है एड़पा। और पादरी, पादरी से पादरी से छोटे से। होले इसे हन्नी बाद उसके एंगदा बग्गारिन हूँ हालेलुया वाला नुक्को वाला गे बेंजोन। आर गे बेंजोन बाद सार गुसन को। कम ही डालो तो वो ज्यादा डाल रहे हो। प्रार्थना वाला से तो बिंदु की रही। ओन्टे ताती, मिसरिता, से मिसरिता। हाँ? मुख लहरा। लहरा रआ ली। लहर मुख। पुखा पुखी मान ननी, लेकिन ई कोहाँ दन, ई नु मुरुक जोर से लहर मुरुक मास का हेलन से। सांबरी, खंदरनत मुधारे लगाबके ने, हाँ। बग्गे मला, इन्ने कटी बड़ा लगाबके। इंदेला माल नु दी, इंदेला। मुरुको, उदुल गा एकदम मुरुको, ये होटल से लग गए। उन्दो ले सान, तीन चार रोज गुटी हिर कीरी तेंगरा, अम्मा तेंगरा ली, ईर कान एन्ने कास ते कल एन्देर मंद की दिन। एन्ने एन्ने। अब दिन की गुटी नन्तात कान, दिन हूँ नंद का होले आते दो ही रोज नु ठीक मंद का। इदिन का से शाम, वो, और नेक्स्ट डे, गुड मॉर्निंग। और देखिए क्या क्या संदेश मिल रहा है। तो बड़का सा झोला लेके आया है महाशय। हाँ? बोल रहे तुम्हारे लिए ही उपजा दिए हैं। हाँ। हाँ। इसीलिए। निंग्है किसान ख़द्दस का एन्देर कत्थन हूँ बलदस? हाँ? हाँ? और अज्जम दव ती बओस की गोहला उइया लिक्कन, एन्ने नना लिक्कन, हन्ने नना लिक्कन। गोहला मारिया लिक्कन। हाँ, तो खाली गोहला उइना ती भइर मनी का। हाँ। और जिस तरीके से आप सभी ने देखा, तो सुबह हो गई थी और निकलने की तैयारियां चल रही थी, है ना। और मैं खड़ा होकर के एक नज़ारे लेते हुए, तो चलिए, इसके साथ ही आज का ब्लॉग का अंत करते हैं। और यदि आप लोगों को पसंद आया, तो आप लोग उसे लाइक, शेयर और कमेंट कर दीजिएगा। और नए आने वाले फ्रेंड्स हैं, तो सब्सक्राइब ज़रूर से कीजिएगा। और हाइप देने का बटन होता है, हाइप देना आप लोग मत भूलिएगा। फिर मिलेंगे, तब तक के लिए आप सबों को बाय बाय, ठीक है ना।